रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर। कैसे के करी मैया तोहरो विदाई हो, कैसे के करी मैया तोहरो विदाई हो। अखिया के लोरावा हो, अखिया के लोरावा ना रोकले रोकाई हो। कैसे के करी मैया तोहरो विदाई हो, कैसे के करी मैया तोहरो विदाई हो। बोला बोला थावे वाली माई की माटी के मूर्तिया नवनी रच रच के दिल में बसवले बानी कहतानी सोच रे। माटी के मूर्तिया नवनी रच रच रे दिल में बसवले बानी कहतानी सोच रे। दिल में बसवले बानी कहतानी सोच रे। फेर कब अइबू हो, फेर कब अइबू मैया दोना तू बताई हो। कैसे के करी मैया तोहरो विदाई हो, कैसे के करी मैया तोहरो विदाई हो। कमलेश रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर। बोला बोला थावे वाली माई की बेटवा तोहार मैया कर विनतिया सोचते जुदाई मैया भर आवे अखिया। ओ बेटवा तोहार मैया कर विनतिया सोचते जुदाई मैया भर आवे अखिया। सोचते जुदाई मैया भर आवे अखिया। मोहनी मूर्तिया हो, मोहनी मूर्तिया कैसे बिसराइब हो। कैसे के करी मैया तोहरो विदाई हो, कैसे के करी मैया तोहरो विदाई हो। बोला थावे वाली माई की कमलेश रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर। 9 दिन रहलू मैया बनल तोहर धाम हो। बुझ प्रसाद तोहार जपतर नाम हो। 9 दिन रहलू मैया बनल तोहर धाम हो। बुझ प्रसाद तोहर जपतर नाम हो। बिकी बागियन के राजा जपतर नाम हो। सजल सपनावा हो, सजल सपनावा बिखर जाई माई हो। कैसे के करी मैया तोहरो विदाई हो, कैसे के करी मैया तोहरो विदाई।